अगर आप भी चाहते हैं एसएस म्यूजिक की सारी ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Music. कैल रहनी कोचिंग हम पढ़े, आवत रहनी पढ़ाई क के घरे, आवत रहनी पढ़ाई क के घरे। कैल रहनी कोचिंग हम पढ़े, आवत रहनी पढ़ाई क के घरे। लागल करे हमर पीछा जब पूछनी रे इच्छा, लागल करे हमर पीछा जब पूछनी रे इच्छा। हाथ धइल सारा का सखी, किसल के भागल करिया का सखी। साइकिल से मार देलस धक्का सखी, किसल के भागल करिया का सखी। साइकिल से मार देलस धक्का सखी, धक्का सखी, किसल के भागल करिया का सखी। कहे ना पैनी हम मम्मी से बात रे, रास्ता में भइल रहे मुलाकात रे। कजने कमन रहे उहो जाता रे, लेके चुमा उठ गइल बचाट रे, गइल बचाट रे, गइल बचाट रे। कहे ना पैनी हम मम्मी से बात रे, रास्ता में भइल रहे मुलाकात रे। कजने कमन रहे उहो जाता रे, लेके चुमा उठ गइल बचाट रे, गइल बचाट। लागे गजब के डेंजर आइल रहे लेके रेंजर, लागे गजब के डेंजर आइल रहे लेके रेंजर। घूमे हमरा इलाका सखी, साइकिल से मार देलस धक्का सखी, किसल के भागल करिया का सखी। साइकिल से मार देलस धक्का सखी, किसल के भागल करिया का सखी। साइकिल से मार देलस धक्का सखी, धक्का सखी, किसल के भागल करिया का सखी। सोचे अली सा मने मने बतिया, कौना के बेटा रहे उहो नदिया। पता कैलस जब विनोद अजय से, राइटर रत्नेश के रहे संगतिया, रहे संगतिया, रहे संगतिया। सोचे अली सा मने मने बतिया, कौना के बेटा रहे उहो नदिया। पता कैलस जब विनोद अजय से, राइटर रत्नेश के रहे संगतिया, रहे संगतिया। जब भेटाई उहो कुत्ता हम मारिम चार जूता, जब भेटाई उहो कुत्ता हम मारिम चार जूता। बात सुन ले तू पाका सखी, साइकिल से मार देलस धक्का सखी, किसल के भागल करिया का सखी। साइकिल से मार देलस धक्का सखी, किसल के भागल करिया का सखी। रिकॉर्डिंग स्टूडियो रेड एंजल म्यूजिक रक्सौल।